तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप सबके हमर आज के नया वाले ब्लॉग वीडियो में। अउ हमन ह आज कार्यक्रम में जाए बर निकल गए हन संगवारी हो। हमर पूरा संगवारी मन मिल गए हमर अचानक से राजनांदगांव में। मिलो हमर खरे मित्र जी से। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमर प्रोग्राम हे महासमुंद घोड़ारी। हाँ, घोड़ारी में हवय। और मैं भी संगवारी हो अपन कोंडागांव कोती के सफर से वापस आ चुके हूँ और हमर प्रोग्राम वाले सफर में हमर शुरू हो गए। और मिलथन हमर सुपरस्टार गायक पुरुषोत्तम मानिकपुरी जी से। जय जोहार। जब मैं कोंडागांव गए हूँ ना संगवारी हो, तो मैं यहाँ पुरुषोत्तम के यहाँ ही रुके रहे हूँ। और वो तो पुरुषोत्तम के फैन मिल गए संगवारी हो। और मिलथन हमर भोज भाई साहब जी से, जो विचारपुर के बहुत बड़े कॉमेडियन हरे। अरे नहीं हो। और संगवारी हो, आप मन बर स्पेशल सरप्राइज हे, थोड़ा देर के बाद में आता हूँ स्पेशल सरप्राइज के लिए। लेकिन ओकर से पहले हमर बंजारे जी, अच्छा बंजारे जी वहाँ दे मोबाइल में गोठियात हे। हमन अभी फिर राजनांदगांव में हन संगवारी हो। हमला बहुत दूर जाने प्रोग्राम हे, तो हमन बस में आ रहे हैं ना, बांधा बाजार से बस चढ़े हन। और यहाँ पुरुषोत्तम हे, खरे मित्र हे, भोज भाई हे, इखर सबसे मिलेन। और आप मन के जो स्पेशल वाले सरप्राइज हे ना, ओला भी देखात मैं ह। मोर बैग ला निकाल तो यार। स्पेशल वाले सरप्राइज मोर बैग में रहिस संगवारी हो, बैग ले निकालत हूँ तुरंत। देखो, ये मिलो हमर पप्पू। संगवारी हो। संगवारी हो, आप मन बहुत कमेंट करत रहे हो ना, जो नाच नाच के पैड बजाथे ते काबर नहीं आए कहिके, अब आ गए हे। हमर भाई साहब के कुछ दिन तबीयत खराब रहिस, ओकर वजह से नहीं आत रहिस। अभी कैसे हस भाई? अभी ठीक हे, पहले से बेटर हे। हाँ। हाँ, बहुत ठीक लगत हे अभी। और हमारे साथ में जो गायिका जी आत रहिस हे ना, वो भी आ चुके हैं। एमे कबे तब सुनाही। जय जोहार संगवारी हो। तो ये मन मोला एकदम सरप्राइज कर दिस संगवारी हो, मैं सोचे नहीं रहे हूँ कि ये मन मिल जाही करके। वो ये भी अभी हमारे साथ में जाने वाला है। और बता रहिस हे क्रांति भैया फोन लगा के, अभी बहुत अकन सरप्राइज हे इसकी के। तब देखथन ना का का सरप्राइज हे, तो मन अभी आए नहीं हे, पहुँचे नहीं हे। हमन सबके सब पहुँची ना, ओकर बाद में देखाबो कौन कौन आत हे नवा कलाकार, हमर पुराना कलाकार मन हते। और सरप्राइज हे कि बता दिस भैया मोला। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। आज के वीडियो बहुत ही जोरदार होने वाला है, पूरा आज के कार्यक्रम जोरदार होने वाला है संगवारी हो। वीडियो ला बिल गदागद लाइक कर दे रहो और मस्त मस्त कमेंट कर दे रहो। आप मन ला एकदम मस्त मस्त वीडियो बना के दिखाते रहूँ मैं। आज की वीडियो बहुत ही स्पेशल होने वाला है। तो चलो मिलथन एक कुन के बाद में संगवारी हो। संगवारी हो, फाइनली हमन ला बस मिल गए और बस में मैं चढ़ गए हूँ। मैं बड़ जान ले घाम में इंतजार कर रहे हूँ संगवारी हो। मोर माथा में इतना तेल डबकिस, दू घानी में भजिया ला मैं तल रहे हूँ तेल में। और ओकर बाद में बस आइस हे और बस में आए के बाद में पूरा सरप्राइज, सरप्राइज से पूरा बस भरे रहिस संगवारी हो। और का का सरप्राइज रहिस हे, वो मन ला, आप मन ला देखात हूँ संगवारी हो। एक कुन सब्र करो। सरप्राइज नंबर पहला में देख सकते हो आप, हमर दशरथ भैया के पुनः वापसी, पुनः आगमन, जो दिल खुश हो गए हमर वो देख के। और वो बतात रहिस हे कि वो चना में धान पलोत रहे हो, अरे चना में पानी पलोत रहे हो, ओकर वजह से मैं यहाँ नहीं आ पात रहे हूँ। दशरथ भैया, जय जोहार। ओकर बाद पुरु, ये तो कोई खास नहीं है संगवारी हो। ओकर बाद देखो हमर चॉकलेटी बॉय, जेला बहुत मिस करे, चॉकलेटी बॉय नहीं आत के, तो हमारे चॉकलेटी बॉय जी के आगमन हो चुके हैं संगवारी हो। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ। कमल भैया भारी याद करे बोल दिसे लगथे। नहीं, बहुत याद करो जी मैं याद। पुरुषोत्तम मत खजवा है वहाँ। हाँ, तो पुरुषोत्तम के स्ट्रेच रहते ना। अब ओकर बाद में सरप्राइज नंबर 2 इधर आते हैं। इधर देख बेटा, ये दे हमार पिंकी, रिंकी देवांगन। पिंकी नोनी, पिंकी मंडावी, वहू आए हे, मतलब पुराना पुराना सब कलाकार मन के मस्त आगमन होथे संगवारी हो। अब एकर कौन बैठे हे नोनी? कौन हरे? अबे हमर एकता नोनी तो जानते हो संगवारी, ओकरो मस्त शानदार वापसी होए हे। और सब पुराना पुराना सब कलाकार मन के सुंदर सुंदर वापसी संगवारी हो, तो हमारा दिल ह बहुत खुश होत हे। आज पायल ह नहीं आए संगवारी हो, काबर के ओकर बिहाव होने वाला है। अब बाकी मन से मैं यहाँ से उतरे के बाद में मिलहूँ संगवारी हो, और बाकी मन से यहाँ से उतरे के बाद में मिलहूँ संगवारी हो। मैं ऐसन गोठिया के चक्कर में ना मोर सीट नहीं मिली, तो मैं पूरा सफर में पूरा महासमुंद से खड़े खड़े जाहूँ। ये बहुत दुख के बात है। मोर जगह में वो जीविका बैठ गए होदे, एक अकेला ये दे। देखा ले, धरे पर नहीं पड़े मोबाइल ला। मोर जगह में बैठे तो कैसे लगत हे? मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो, ये जब खड़े रहिथे त मोला बने लगथे। वाह। अउ जब मैं खड़े रहिथों त ये मोला बैठन नहीं दे, तेकर सेती आज मैं बैठे हों त मोला बने लगथे। अब ये कहाँ हे, का कथे, हमर चरचरहीन नोनी हे? सालू, सालू। सालू नहीं आहे? अच्छा, सालू आज नहीं आहे कथे गा। अबे सोनू घिर बिर मोला चाचा चाचा कहिके, का होगे? रहा संगवारी हो। का होगे सोनू, चल बता बेटा। कुछ नहीं। अरे मैं क्या होगा, अतिक झन पूरा सरप्राइज वाला आए हे, सब झन पुराना कलाकार, अपन टीम तो पुराना वाला। सोहन भाई, का नाम हे? यश। यश, हाँ, यश कुमार, यश कुमार भाई। त ई खुशी में आज पूरा गरमे गाना देना चाहिए। गरम गरम गाना। लगाए लू टू लिपस्टिक वाले। पेट उठा के बजाई। आज पप्पू, हाँ, पप्पू आज बजाने वाले पेट नाच नाच के। और हिरेन भैया, जय जोहार गा। जय जोहार। धान मिंजा गे? बचे हे भाई अभी। और बोदेलकर जी? सुत गे का जी? तो चलो संगवारी हो, मैं बाद में दिखात हूँ आप मन ला। और संगवारी हो, मैं एक ठन अउ खुशखबरी हे, हमर पुरुषोत्तम भाई के यहाँ मस्त सुंदर कन ले बाबू आइस हे, तो पुरुषोत्तम भाई ला बहुत बहुत बधाई। बहुत बहुत धन्यवाद भैया, बधाई दे तेकर बर। हाँ। और जतिक झन भी बधाई दे, तहू मन ला बहुत बहुत हृदय के अंदर ले धन्यवाद। तो सब बने बने निपटिस ना? हाँ, सब बहुत नॉर्मल बढ़िया। वाले? Normal delivery. तो एकर कारण कोन हे? मैं हूँ। काबर मैं कोंडागांव जाए से पहले तुम्हर गाँव गे रहे हूँ। हाँ। अब भाभी जी मस्त मोर पाँव परिस हे, तो मैं आशीर्वाद दे हूँ, है नी? तो ओकरे पास सब मस्त बने बने निपटिस हे। अब मैं जस्ट कोंडागांव वापस आ हूँ, अभी दिन नोनी बाबू होइच गे, मतलब बाबू का। कोमल भैया के चरण हे हमर घर में पड़िस ना, तो हमर मतलब स्वर्ग बन गे घर हे भैया। हाँ, तृप्त हो गे। और मोर आत्मा तो एकदम दिल फेफड़ा उदास हो गे। हाँ। मैं पुरुषोत्तम के घर में गे बर तो गे रहे हूँ, लेकिन ब्लॉग वीडियो नहीं बनाऊँ, ये मना कर दे रहिस हे पुरुषोत्तम, मत बनाबे कहिके ना। काबर मना करे? शरम लगथे कहिके? शरम नहीं जी। अच्छा नहीं लगे? अच्छा नहीं लगे कहिके। अच्छा, तो ये बात हे। चलो कोई बात नहीं संगवारी हो, अब मोला सट्ठी में नेवता नहीं देहूँ कि पहली बोल दे पुरुषोत्तम हे। हाँ, पहली बोल दे, सब ला बुलाऊँ, लेकिन तोला नहीं बुलाऊँ अइसे कहिके। अब कोन जनी भाई पुरुषोत्तम मोर का। तोला बुलाहूँ, मगर सट्ठी झरे के बाद में पतरी उठाए बर। हाँ, ले चल, ठीक हे भाई, पतरी ले उठाए बर आ जाहूँ। तो चलो संगवारी हो, मिलथन बाद में। संगवारी हो, हमर मन के सफर हो गे शुरू और हमन अभी पहुंचने वाला हन अभनपुर और अभनपुर ले निकल गए। अभनपुर से निकल गए हन रायपुर, नया रायपुर के लिए। और अभी बस स्टैंड में पेट्रोल डीजल डलाए बर रुके से गाड़ी हे, तो सब झन अभी नाश्ता वास्ता करके आत हन और फिर से हमर बस में चढ़त हन। और गुरमेट, ऊंचे लोगों की ऊंची पसंद राज निवास। और बाजल धरे होगा हवाई अड्डा। जब तक से मैं बजात हूँ, तब तक से बाजल धर के रहे रहते हैं। कटोरा धराए का कर दे से आप। हाँ? तो तू रात से नहीं खास नहीं, तो खाना नहीं, रात से खाना नहीं। मैं नहीं खाऊँ भैया रात से। राज निवास कभी नहीं? नहीं खाऊँ। वो जाए बाद खा तेल वापस कर। वापस कर। खा तेल वापस कर। दुकान मिले। अभी दुकान नहीं आय ना, तब तक से धरो ना। दीदी, ये हॉस्टल नहीं होते, दिखाते। तो दोस्तों, आपको यदि बर बिहाव का सीजन लग गया है या किसी को बाजा पेखा लगाना होगा अपने बर बिहाव में, तो संपर्क कीजिए। उसके बाद भोजलाल साहू जी, विचारपुर। उसके बाद ताबड़तोड़ बिहाव बाजा पार्टी। बिहाव बाजा पार्टी के नाम है हुरहा धुरहा बिहाव बाजा पार्टी, विचारपुर। अभी पहुंचन भैया, खराब हुआ और से लटपटाहन। तो संगवारी हो, हमार आगमन हो चुके हे आज के कार्यक्रम स्थल में और ये हरे हमार मंच। अब भुलात भटकात एती तेती होत और ले दे के पहुँचे संगवारी हो कार्यक्रम के स्थल में। और यहाँ बहुत बढ़िया मेला भरा है, लेकिन यहाँ गाड़ी घुसे बर जगह नहीं है। गाड़ी किस प्रकार से घुसी पता नहीं, गाड़ी जेकर मैं बाद में दिखा रहे हूँ ना, गाड़ी वही कर हमर गाड़ी रुके हुए हे, लेकिन हमर साउंड वाले गाड़ी ह पहुंच चुके हे, काबर कि वो ह अलग दिशा से आए हे और हमन ला बीच में खबर भी कर रहिस हे, लेकिन हमन भटकत भटकत आन, ओकर वजह से अलग दिशा से आ गेन। और मेला भराए हुए संगवारी वो तरफ, तो गाड़ी नाहकत नहीं बनत हे। और ये हमर आज के स्टेज हरे, वो सब साउंड वाले मन अपन अपन काम में भिड़े हुए हे। और बने रहो संगवारी हो वीडियो में, वीडियो आगे अउ हे। संगवारी हो, बस हमर कार्यक्रम स्थल तक से नहीं आ पाइस, तब गाड़ी ला भेज रहिस हे साउंड वाले, और वहाँ से सब सामान मन ला निकाल के दे, सब अपन अपन सामान ला अंदर में डालत हे। अब एकर सब, इकर मन के सब चर्चा चलत हे। मैं एकर बिकट जाने बैठे रहे हूँ अभी, असकर मर गए। एक झन संगवारी मोर पास फोन भी लगा रहिस हे, मिले बर आथों भैया ऐसे करके, वो आने वाला है अभी। हो लागे रहिथे थी। दे, दे, बैग ला दे। वालेकुम अस्सलाम। हाँ भैया, हाँ, गाड़ी बने चलिस नहीं? हाँ, बने बने आन। बने बने आओ। हमन तो बिकट भटकत भटकत आन मना। और नंदू भाई, मोर बैग ला लेगिस का दिस तोला? एक गरम भाई। हाँ, धन्यवाद भाई, बहुत बहुत। तोर एक ठो बॉक्स पंचर हो गए, आवाज का हवा निकलत हे ओकर। गौ जी, मैं सुना के बता रहा हूँ। का हो गए जी? का हो गए? एदे में ले ना, ये भी अपना बक्सा है, टोनका हो गया, ते में आवाज आथे एकदम। अरे हाँ जी। हवा उसका देखत। हाँ, एदे में हरे, एदे में। हवा खुलत हे कर यार। हाँ। देख यार, कर जल्दी से पंचर वंचर बनवाओ। पहले पंचर हो गया का विजय भैया? विजय भैया पंचर हो गए। अच्छा, विजय के लोग पंचर हो गए। लास्ट प्रोग्राम है कथे। ऐसे का? मेरा लास्ट प्रोग्राम है। मेरा लास्ट प्रोग्राम कथे। लास्ट प्रोग्राम है, कहा तू विजय। सुन ना। अरे बोल, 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 बोल। मैं गोरा वोरा नहीं दिखत हूँ, ये का? हैं? नहीं, गोरा नहीं दिखत हूँ। मैंने बता, देख, ये देख तो। सब जन एक ओतकीच पंत दिखत हस पहली जैसे। मैं मेला मेट लगा तो मेला हूँ। अच्छा, रहा, एक दो हफ्ते बाद में। एती ला। हाँ, विजय भैया का कहा थे? नहीं कहबो ना, एग्रीमेंट करहू और पेपर में साइन करहू। हाँ। के झन गायक हो, के झन गायिका हो, हाँ। ओकर बाद में कराहू। ठीक है? तो बॉक्स पंचर हो गया, हवा खुला थे ना यार, हो सनसनात। अरे सुन तो ले ले, वो गटर वटर धराव में। बंद है ना, क्या हुआ क्या? फ्लेक्स वाले रखबे जीते हैं, हवा खुला। सुन ले। ता? तो भूख लग रहा है मित्र? वोल्टेज बढ़िया ही नहीं तो ना। तुम्हारा आवाज और लंबा सफर में एकदम थकान हो गया। हम साले ऊपर पाँच बोतल डाल लेते हैं। आज नहीं आए ना, तो ये नहीं आए। एकदम जूम कर ना, बंजारे है, ड्रीम इलेवन में लगा थे, देखत ना। अब हो जाए कल लगा, ठीक है, लगा। क्रांति भैया सन बात करे, लगा। ये दे संगवारी हो, हमर पूरा कलाकार टीम मन ला मैं। गोरी हो गया नहीं का? हाँ, गोरी हो गए इसलिए। सब हमन जात हन खाना खाए बर, पूरा हमर लोक रजनी की टीम पूरा वर्दी वर्दी आत हे दे। चरेला, चरेला। चरेला। ये मोला चराए बर लेगत हो मैं। और जाना कहाँ है, मोला खुद पता नहीं है ना, अब मैं ही अगुवा बने हो। मोला खुद पता नहीं है। ओ भैया हरे ना? संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के नंदावत संस्कृति ला ये गांव में देखे हो मैं। बेहतरीन। मित्र देखो ना इसको। बेहतरीन है, देखो ना, मस्त बढ़िया है, तो बढ़िया एला, एकदम। एला गरोमन कैसे हागिस होही में? आगे नहीं है, वो होते हैं, ये पिक्चर के गोठिया था, तकदीर। हमर मन के मेकअप सेकअप हो गए शुरू। ये दे, अब मैं भी ये दे सब सामान करके, मेकअप करके घूमत हूँ मेकअप करे बर। और हमर साथ में मिले बर आए हुए हैं संगवारी है, यही एरिया का है, महासमुंद एरिया के। कौन गाँव पर भैया? तेंदवाही। तेंदवाही के आए हमर भैया हो, हम लोग एला पता चलिस कि हमर आसपास में होत लोक रजनी करके, तो मिले बर आगे हमर से भैया। आप हमर वीडियो देखते हो भैया? हाँ। अच्छा। हेलो, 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 चेक, और बताओ। चेक, चेक, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है भैया। Hello, hello, check, check, hello. तो पता कैसे चलिस कि हाँ, हमारा हेलो, चेक, चेक, अरविंद भैया का स्टोरी देखा, उससे पता चला कि प्रोग्राम हाँ। इधर है। इंस्टाग्राम में। हाँ। बहुत बढ़िया। तो ये भाई है हमर स्टोरी देखिस होही सोनू के, ओकर बाद में देखे आगे है। और कितना दूर यहाँ से आपका गाँव? 15 किलोमीटर। अच्छा, बहुत अच्छा लगता है यार, जैसे कोई मिले बर आते नहीं तो आपके वीडियो देखता है, इस करके बताते, बहुत बढ़िया लगता है हमको, बहुत आनंद आता है। आपका पूरा वीडियो देखता हूँ मैं। अच्छा। यूट्यूब में। हमर मन के अभी फिल्म भी आए लुरु करके, ओला वो भी देख। अच्छा, देखे? देखा हूँ। हाँ। तो संगवारी हो, मैं हो गया हूँ तैयार। मांदर के ताल में वाले गीत के लिए। हमर संगवारी मन भी हो गए तैयार, सब हो गए तैयार मांदर के ताल में। बंजारे जी। ये मोर फूलबगिया के चंपा चमेली कतका मया हे बता, रानी कतका मया हे बता। आवा संगवारी हो, ये प्यारा सा गीत भी आप मन सुनत रहे हो अउ देखत रहे हो। अउ वास्तविक में बाग में जब जाबे संगवारी हो तो फूल हम सब ला सुगंधित करथे, हम सब ला आनंदित करथे। अउ बाग बगीचा के बात अलग हे संगवारी हो, ओकर बर हमन अलग से समय निकाल के जाथन अउ अपन परिवार के संग एंजॉय करथन। संगवारी हो, मोर फूल बगिया के चंपा चमेली वाले गीत ला सुने हो, मोला बहुत मजा आइस हे, अच्छा डांस करत हे लइका मन ह, मोला अच्छा लागिस भाई का। डांस संगवारी हो, जैसे तैसे अपन। हाँ। अब ये परेती ना काबर सजे भाई, एकदम सफेद सफेद में, का गीत में सजे है? मैं जाने वाला हूँ अभी, चांदी के दौना बंधा रहिबे, मया म तोर बंधा रहिबे। अच्छा, हाँ, मन के मिलौनी। एक नंबर, ए दे टूरी, एक नंबर नाचिस जी। धन्यवाद। कहाँ थक गया हूँ मैं। थक गया। वाह, ते दर्पण हे। ए डिंगहिन टूरी हरे संगवारी हो। मया म मोर बंधाए रहिबे कहा थे। ये गाना के हमर हीरो हे कमलेश बोदेलकर जी अउ हीरोइन हे जीविका मंडावी। सेवता, सेवता। एक ठो गाओ, एक ठो गाओ, एक ठो गाओ भैया, एक ठो गाओ, एक ठो बस गा देगा, एक ठो बस गा देगा। संगवारी हो, आप मन बड़ा सुघर अकन ले लोक रंजनी के प्रस्तुति ला देखे हो, सुने हो, परखे हो अउ रात भर एंजॉय करे हो अउ आनंद लेव संगवारी हो। एकर सेती आप जम्मो गोड़ारी वासी मन ला लोक रंजनी परिवार के डहर ले बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, अब जइसने रात भर हमन एक दूसरा से मिलथन, एक दूसरा से गोठियाथन, तो आपस में मया प्रेम बनथे संगवारी हो। जब आपस में मया प्रेम बनथे, तो जाए के मन नइ करे, दूसरा ला छोड़े के मन नइ करे। तो जाती जाती आप मन ला यही कहना चाहबो, अरे अलविदा कहकर जब कोई आंखों से दूर होता है, अरे अलविदा कहकर जब कोई आंखों से दूर होता है, आंखें देखती है पर दिल मजबूर होता है। कोई कहे न कहे जुबान से मगर दिल में दर्द जरूर होता है। बेशक साथियों, आप अपने दिल में दर्द को समेट कर जाइए, हम भी अपने दिल में दर्द को समेट कर जा रहे हैं। इन्हीं रात भर के चंद मुलाकातों का, जब भी आपसे रूबरू होंगे, मुखातिब होंगे, आपसे भेंट होगी, आपसे संजोग होगा, आपसे मुलाकात हुई और आपसे यूं ही मिले तो हंसते, मुस्कुराते, खिलखिलाते आपसे बातें करेंगे। गुड मॉर्निंग, शुभ सुबह, जय जोहार, जय छत्तीसगढ़ और राम राम संगवारी हो। संगवारी हो, आज के हमर कार्यक्रम हो गए संपन्न और यहाँ बहुत मजा आइस हे, यहाँ बहुत पब्लिक रहिस हे और आनंद तो अवर्णनीय है, बहुत मजा है। और कार्यक्रम समापन के बाद में सब एदे राम रमउवा चलत हे सबके साथ में और सब अपन अपन बोरिया बिस्तर ला बांधत हे संगवारी हो। मैं जाता हूँ मेकअप रूम में, मेकअप रूम में का चलत हे। गुरुदेव, समापन हो गए। आयोजन हो गया है। पप्पू भैया, मजा आइस नहीं आज? पब्लिक है। मजा कि नहीं? कार्यक्रम अउ जैसे कि हमर कार्तिक पूर्णिमा जैसे होही, जैसे ढंग की आज बहुत तो ये देखो संगवारी हो, सब कार्यक्रम होए के बाद में सब अपन अपन मेकअप सेकअप निकाली चलत हे। टेंशन मत ले, मोर रहा। अउ दशरथ हा घेरी बेरी जीवरा धकले लागे, जीवरा धकले लागे कहाथे। का होगे दशरथ भैया, बता दो। पूरा सीना में दर्द है, डॉक्टर खोज नहीं, मरीच जाहूँ। का होगे तेमे? पूरा दर्द देथे यार, एक साइड है। गैस, गैस नहीं मार नहीं, नहीं। गैस, गैस, गैस। पूरा, नहीं, नहीं, हड्डी पूरा दर्द देथे। जय जोहार, जय जोहार। तो का खाए रहे थे? कुछ नहीं खाओ भाई, मतलब ना, एक हफ्ता हो गया। अच्छा, एक दर्द आज थोड़ा ज्यादा बढ़। नाचे तेकर सेती होही। पता नहीं, मतलब इंजेक्शन नहीं, इंजेक्शन लगाए लगी। और ये दे हमर मेकअप वेकअप निकले चला संगवारी, इस प्रकार से मेकअप निकालथन। भैया, और का कहते हो, सफेद वाले जे रुमाल टाइप के दिखत हे, कहाँ रे हो? हाँ, का नाम है ओकर? लइका मन के चीची पोछे, वाइप्स। वाइप्स। तेला तुमन ह मुंह काला पोंछथो? अच्छा, हाँ, बेबी तो लिखा है, लेकिन ये मेकअप ला रिमूव करे बर बहुत ही जोरदार बनथे संगवारी हो, मस्त बनथे मेकअप। एलोवेरा से बना हुआ इतना अच्छा। हाँ, एलोवेरा से बना हुआ है, एकदम खुशबू भी रहथे बढ़िया। हाँ, टिश्यू पेपर बोलथे और गीला टिश्यू बोलथे, गीला टिश्यू। और नंदू भाई, हो गए? नहीं, मोर अभी चालू होने वाला है। रहा तो खरे सर का गाना गाथे सुनथन। हाय ओ, हाय ना, जेवरा ला मोर तै रिसाए। धीरे धीरे चोरी चोरी मन मा समाए, नैना लड़ाए का जादू चलाए। हाय ओ, हाय ना, जेवरा ला मोर तै जला। हाय ओ, हाय ना। ए दीपचंदी। अरे सर, दीपचंदी में चार हाय ना। अरे, भाई, कट करबे, कट करबे। आपके हेयर स्टाइल जबरदस्त लगत रहिस हे। ओकर समय हाय ना। तो ये संगवारी हो, हमर कार्यक्रम हो गे संपन्न। अरे दादा रे, गोड़ फिसल गिस, बड़े अब्बड़ पथरा है संगवारी हो, इतना पथरा खदान है, पूछ मत, जगह जगह पथरा। अरे ढेबा ढेबा पथरा, फर्रस पथरा। हाँ, फर्रस पथरा। और हमर कोती ना, जिस प्रकार से कोती पर्रत हे, वो देखते ना हमन ह, तो चल तो नहा भी लेबो कि धर के लेग जाते हैं घर में, इतना पथरा है। नहाना रिक्स खाली नहीं है। यहाँ संगवारी हो पत्थल गांव हरे, पथरा वाला, तेकर सेती यहाँ पानी ठंडा बोलथे अब्बड़। हाँ, बहुत ठंडा लगत यार यहाँ। ओकरे सेती हरे, एकर छाती पीरा उमड़त नहीं ते, काक सेती हरे, काबर ठंडा करना रे। नहीं, ठंडा नहीं गा, हत्ती देखाओ, कैमरामैन डालो, स्टेज को देखिए। तो संगवारी हो, जे आप ये देखत हो ना, तो कोई सीमेंट के बने हुए चीज नो हरे, वो पथरा खदान हरे हा। ये बोले पूरा पथरा निकलथे लाइन से, वो जानो मानो ईंटा वीटा सजे जैसे दिखत हे, लेकिन ये में पूरा पथरा खनथे और फर्रस पथरा निकालथे, और वहाँ जो मशीन दिखत ना, वही में काटथे। धरती मैया घलो अद्भुत दृश्य, देख ना भाई। धुरिया, धुरिया रहूं मैं, गिर गुरे जाऊं साले ला। नहीं। संगवारी हो, हमला मिल गए एक नंबर वाले बेरी, जो बहुत ही स्वादिष्ट है संगवारी हो। बहुत कम देखे बर मिलथे, हमर गांव तरफ तो देखे बर मिलबे नहीं करे, लेकिन यहाँ हमला मिल गए मस्त मीठा मीठा बेरी। संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ कौन कौन बेरी खा हो तेला। बोइर तो खाथन हमन हा, बोइर मिलथे हमर क्षेत्र में, बेरी है। लेकिन यह बेरी हरे संगवारी हो। आप एकर पेड़ देख सकते हो, बोइर के पेड़ बड़ा, बड़े बड़े रहथे। हल्का खट्टा हल्का मीठा है दोस्तों। बहुत ही अच्छा। हल्का खट्टा हल्का मीठा। खाते ही मन भर गया हमारा। पथरा खदान के आसपास में फूले हुए, एक उदिक मन जानथे नहीं जानथे कुछ नहीं भाई। जो माता सबरी हा राम भगवान ला खवारिस ना, तो ईल खवारिस हे। अरे गा। आज हम भगवान श्री राम ला खवाबो। ते कार खात हस जी पहले जी? मैं कहाँ खात हूँ, मैं गुटखा खात हूँ अभी। शुद्ध बात, नो झूठ लबारी। संगवारी हो, कार्यक्रम के प्रस्तुति के बाद एकर कालट के है, बोइर खावत हे। तो कार्यक्रम के प्रस्तुति के बाद हमन ह आ गए हन यहाँ के प्रकृति के नज़ारा देखे बर। यहाँ बहुत शानदार दृश्य है संगवारी हो, पूरा कांसी है। देखो आप, वहाँ बैकग्राउंड में पूरा कांसी है, फूले हुए है मस्त। अगर बड़े जान नदिया है और नदिया को बैकग्राउंड में देखो ना संगवारी हो, दिखाने लायक नहीं है, कब ऐसे पूरा सब बड़े काम में आए है। हाँ, बड़े काम में आए हुए, सब अपन अपन महत्वपूर्ण काम ला करत हे। त वो हमन एक राहन वीडियो बनाए बर, एक आध दू ठन रील बनाबो, इसी के देखत हन, लेकिन कोई नहीं बनाबो, नहीं बनाबो ते। सोनू हा अलग विषय में मोल भटका दिस, काला काला गोठिया के। एला मैं हा गाना सिखोत रहे हूँ मैं हा, मतलब किस प्रकार से गाना आजकल अभी हिट हो सकथे, जैसे कि बतात रहे हूँ रिदम का, या तो फिर दिगदा दा, दिगदा दा, तिकदा ता, तिकदा ता, ये वाले रिदम में बहुत सारा बनत है, है नी? तिन्नक दिद्दक, तिन्नक दिद्दक, तिन्नक दिद्दड़, तिन्नक दिद्दक, ऐसन टाइप के रिदम में बनाबे तो थोड़ा से वो कर्णप्रिय रथे, ओला आदमी मन ह सुनना पसंद करही। और एक तो कौन से बतात रहे हो तोला रे? उच लत बतात होता। कते वाला? तिन्नक दिद्दा, हाँ, हाँ। उ तो हरे का अभी बताओ ते। और तक दिना दिन दिन ता, मतलब ये कर्मा, डहकी कर्मा, और सरगुजिया कर्मा टाइप के रिदम, मतलब ऐसे एकदम हिट बनाना है ना, तो अलग-अलग रिदम टाइप के बना दे। ओमे बहुत सारा रिदम हो जैसे टाइप के का। तो सोनू होनी नवा नवा गाना बनाहूँ, इसे सोचा था, अभी खैरागढ़ में पढ़ा था। बस सोचते बस। जल्दी ही पूरा ले, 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 गाते तोर गाना ले। नहीं। दूसरा गाना ले, कौन है, एक आठ ठन? नहीं। मोला गाय नहीं आय, चल ले संगवारी हो, ये निपोर दिस। संगवारी हो, आज हमन इतना मस्ती करे हन सब संगवारी मन सब मिलके। कैसे मित्र? रील बनाए में मजा आ गया। गत बोल दिस। गत बोल दिस। अकॉर्डिंग टू भोज भाई। अब वहाँ दे पुरुषोत्तम बस लेके जन ढकेला थे वहाँ दे। ढूंढती है ना। हाँ, बड़ा मजा से आज मस्ती करे संगवारी हो, सब झन के साथ में भारी मस्ती करे हमन हा। और रील वील बना हन, आप इंस्टाग्राम में देख सकते हो, आप जाओ मोर इंस्टाग्राम में। रील ला तो बनाए बर बना, फिर हम लोग तो याद नहीं करते भैया। हाँ? अकेला अकेला बना रहे थे रील ला तो। तुमन नहीं रहे हो ना, हमन पूरा हमार संगवारी गैंग रहे ना हमन हा। तो मजा आ गए। हाँ, जहाँ ना वो जगह मैं बनाबो, ठीक है? हाँ। संगवारी हो, मोर ना आईडी सब जगह कोमल दास साहू के नाम से है। यदि आप मन मोर इंस्टाग्राम आईडी ला फॉलो नहीं करे हो, तो निवेदन है भैया, जिस प्रकार से यूट्यूब में आप मन मया प्रेम देते हो, उसी प्रकार से इंस्टाग्राम को, मैं इंस्टाग्राम में छोटे छोटे शॉर्ट वीडियो भी डालत रही हूँ। ओहू डाहन ला झांको, एकर इंस्टा डाहन ला भैया, कोमल दास साहू के नाम से वो भी है। हाँ, सब जगह, सब ओहू डाहन ला झांकना है आप मन ला, है ना भाई? हाँ। एक एक ग्राम है का? इंस्टाग्राम है ना? Instagram. This is Insta blogger. ये दे संगवारी हो, हमन नाश्ता करे बर उतरत हन। वहाँ दे मोबाइल, काकर वहाँ मोबाइल पाए दादा, नवा मोबाइल, पूरा चटक गए हो, काकर रहते? नवा मोबाइल पाहो। नवा मोबाइल, जी आथे, जी आथे, जी आथे। अब किस प्रकार के चटके तेला देख, किस प्रकार के चटके तेला। बंद कर ना गा, बंद कर ना गा। संगवारी हो, आज के हमर कार्यक्रम ला संपन्न करे के बाद में हमन निकल गए हन गोरा टोला अम्बागढ़ चौकी के लिए। और आज के वीडियो संगवारी में यही कर बंद करत हों और नवा वीडियो शुरू करत हों, जे हा कल आप मन ला देखे बर मिलही। तो संगवारी हो, हमन ला आज के वीडियो में विदा करो, मतलब विदा देव, कल अउ मिलबो आप मन के संग मा। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। कल माने 16 नवंबर के गोरा टोला अम्बागढ़ चौकी में हमर लोक रंजनी के कार्यक्रम हवे, आप बिल्कुल देखे बर आहू।